बंधुगण आपण केबे भाविसंती कि टंकारु किपरि रोजगार करा जाई परिवो। किछि लोक कम रोजगार करिवा परे मध्य किपरि धनी होई जांती एवं किछि लोक सारा जीवन कठिन परिश्रम करिवा परे मध्य टंका लोभी होई रहंती। एहार उत्तर होउछि कंपाउंडिंग, जहा एक जादू आपणक टंका को अनेक गुण वृद्धि करि परिवो, किंतु बहुत कम लोक एहाको बुझंती एवं व्यवहार करंती। तेणु आज एही वीडियो रे आमे आपणको टंका विषय रे 7टी नियम कहबा को जाउछु, जहा आपणको आर्थिक भाव रे मजबूत करिवो। प्रथम कथा होउछि शीघ्र आरंभ करंतु। बंधुगण जेते बेले आपण शीघ्र आरंभ करंती आपणको पाखरे निवेश वृद्धि करबा एवं आपणको आर्थिक लक्ष्य हासिल करबा पई समय थाए। आपण जेते शीघ्र निवेश आरंभ करिवे आपणको टंका सेते शीघ्र वृद्धि पाइबो। समय सहित आपणको निवेश उपरे सुध मध्य वृद्धि पाए, जहाको आमे चक्रीकरण किंबा कंपाउंडिंग बोली कहिताउ। धरंतु 25 वर्ष बयस रे आपण 15% रिटर्न सहित 20 वर्ष पई प्रति मासरे 1000 टंका निवेश करंती। एहा द्वारा आपणको आरंभ रे कम टंका खर्च होई पारे, किंतु समय सहित एहा अधिक टंका रे परिणत होई जाई पारे। तेणु 45 वर्ष बयस रे आपणको 1 कोटी टंका रु अधिक हबो। एहा एक महान सफलता एवं एहा संभव कारण आपण शीघ्र आरंभ करिथिले। किंतु जदि आपण 35 वर्ष बयस रे आरंभ करंती तेबे 20 वर्ष परे आपणकर केवल 35 लाख टंका रहिबो। एही पार्थक्य घटी थाए कारण आपणको पाखरे चक्रीकरण किंबा कंपाउंडिंग रो लाभ उठाइबा पई पर्याप्त समय न थाए। तेणु आपण देखि परिबे जे 10 वर्ष विलंब केते पार्थक्य आनि पारे। तेणु समयर गुरुत्व को बुझंतु एवं शीघ्र आरंभ करंतु। तेणु आपणको पाखरे कम टंका थिले मध्य आज ही निवेश आरंभ करंतु। समय सहित छोट संचय मध्य बड़ होइथाए। गोटे पात्र टिके टिके करी पूर्ण हुए। एही नीति निवेश उपरे मध्य प्रयोज्य। नियमित भावरे छोट छोट परिमाण निवेश करी एक बड़ पांठी सृष्टि करा जाई परिबो एवं आपणको केवल थरे निवेश करबा को पड़िबो नाही, बरं आपणको एहा निरंतर भावरे करबा को पड़िबो। तेबे ही आपण कंपाउंडिंग रो संपूर्ण लाभ उठाई परिबो। प्रति मासरे आपणको दरमारो किछि अंश निवेश करंतु। एहा एक भल पद्धति जहा आपणको दीर्घकालीन भावरे आर्थिक सुरक्षा देबो, किंबा आपण एहा एसआईपी माध्यम रे मध्य करि परिबे कारण एहा नियमित निवेश करिवार एक सहज एवं प्रभावशाली उपाय। द्वितीय स्थान रे आपणको लक्ष्य सृष्टि करंतु। तापरे आपणकर प्रयास को सठिक दिगरे केंद्रित करि परिबो एवं आपणकर स्वप्न को वास्तवतारे परिणत करि परिबो। आर्थिक जीवन पई मध्य समान कथा प्रयोज्य। एक स्पष्ट लक्ष्य बिना आपण संबल को सठिक भावरे व्यवहार करि परिबे नाही एवं अधिक स्थिरता हासिल करि परिबे नाही। एक लक्ष्य बिना आपण बुलुछंती एवं आर्थिक स्थिरता पाई नाही कारण जदि आपणकर एक लक्ष्य ही नाही तेबे आपण आपणकर खर्च एवं निवेश को सठिक भावरे परिचालना करि परिबे नाही। तेणु आपणकर दीर्घकालीन आर्थिक लक्ष्य स्थिर करंतु, जहा द्वारा आपण एक स्पष्ट योजना प्रस्तुत करि परिबे। 10 वर्ष परे कोन करबा उचित, 20 वर्ष परे कोन करबा उचित, अवसर परे कोन करबा उचित, एही प्रश्न गुड़िकर उत्तर खोजंतु एवं आपणकर लक्ष्य सृष्टि करंतु। आपण कोन निजर घर किनिबा को चाहछंती, एथि पई आपणको एक योजना करबा को पड़िबो कारण एहा एक बड़ लक्ष्य। आपणको पिला माने भलो पाठ पढिबा को चाहछंती कि आपण शीघ्र अवसर नेबा को चाहछंती कि एगुडी को सब बड़ लक्ष्य होई पारे, जहा पई आपणको एक उपयुक्त निवेश एवं संचय योजना करबा को पड़िबो। लक्ष्य स्थिर करबा परे सेगुडी को किपरि हासिल करिवे, केते निवेश करिवे, केउठी निवेश करिवे से विषय रे एक योजना करंतु। एक स्पष्ट योजना प्रस्तुत करंतु एवं आपणको लक्ष्य हासिल करबा पई एहा को अनुसरण करंतु। एक स्पष्ट योजना सहित आपण श्रृंखला सहित काम करि परिबे एवं आपणको लक्ष्य हासिल करि परिबे। मने रखंतु जे कोनोसी लक्ष्य हासिल करबा को धैर्य एवं समय लागे। आर्थिक स्वाधीनता भी सेमिति राताराती हासिल हुए नाही। नंबर 3 ऋण नियंतु नाही। बंधुगण आजिकाली ऋण नेबा बहुत सहज होई गलानी, किंतु ऋण विशेष करी क्रेडिट कार्ड आपणकर आर्थिक स्वाधीनता को नष्ट करि पारे कारण ऋण एक फास किंबा जाल भଳି जेउथिरे प्रवेश करबा सहज किंतु बाहर को आसीबा बहुत कष्टकर। ऋण नै आपणकर भविष्य को रोजगार को बाजी रे लगांती। जदि आपण एहा को समय मध्य रे परिशोध न करंती तेबे आपण ऋण जाल रे पड़ी पारंती। तेणु ऋण नेबारु दूरे रुहंतु एवं जदि आपण सेगुड़िक नेबा को पड़े तेबे आपण ऋण परिशोध करि पारबे कि नाही, ऋण नेबा आवश्यक कि नाही, आपण एहार नियम एवं शर्तावली बुझिसंती कि नाही। जदि ए सबुर उत्तर हां तेबे केवल ऋण नियंतु, नचेत ऋण नियंतु नाही। नंबर 4 निवेश को बारंबार जांच करंतु नाही। जेतेबेले आपण गछ लगांती आपण एहा को बारंबार देखिबा को जानती नाही, बरं एहा को बढ़िबा पर्यंत अपेक्षा करंती। तेणु निवेश करिबा परे पोर्टफोलियो को
ଟଙ୍କାକୁ ବାରମ୍ବାର ଯାଞ୍ଚ କରନ୍ତୁ ନାହିଁ କିମ୍ବା ଛୋଟ ହ୍ରାସ ଦେଖି ଭୟଭୀତ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ନିବେଶ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ନିବେଶ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ରିଟର୍ଣ୍ଣ ହ୍ରାସ ହୋଇପାରେ। କମ୍ପାଉଣ୍ଡିଂ ଏକ ଧୀର ପ୍ରକ୍ରିୟା, ଏଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଧୈର୍ଯ୍ୟବାନ ହେବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ନିବେଶକୁ ବୃଦ୍ଧି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବଜାରରେ ଉତ୍ଥାନ ପତନର ଦୀର୍ଘକାଳୀନ ନିବେଶ ଉପରେ କମ୍ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥାଏ। ଆପଣଙ୍କୁ ସାମାନ୍ୟ ଉତ୍ଥାନ ପତନ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ ଏବଂ ଆପଣ ସହଜରେ ଆପଣଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେଇପାରିବ। ତେଣୁ ନିବେଶକୁ ସମୟ ଦିଅନ୍ତୁ, ଏହାକୁ ବୃଦ୍ଧି କରିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, ଏହାକୁ ବାରମ୍ବାର ହାତଛଡ଼ା କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଧୈର୍ଯ୍ୟ ରଖନ୍ତୁ, ଏହା ଦୀର୍ଘକାଳୀନ ଭାବରେ ଲାଭଦାୟକ। ନମ୍ବର 5, ପୁନର୍ନିବେଶ କରନ୍ତୁ। ନିବେଶରୁ ଆପଣ ଯାହା ବି ରିଟର୍ଣ୍ଣ ପାଇବେ, ଯଦି ଆପଣ ଏହାକୁ ପୁନର୍ନିବେଶ କରନ୍ତି ତେବେ ଆପଣ ଆହୁରି ଅଧିକ ରିଟର୍ଣ୍ଣ ପାଇବେ। ଏହାକୁ ଚକ୍ରୀକରଣ କିମ୍ବା କମ୍ପାଉଣ୍ଡିଂ କୁହାଯାଏ। କମ୍ପାଉଣ୍ଡିଂ ବିଷୟରେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ପୁନର୍ନିବେଶ କରିଚାଲନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଟଙ୍କା ବୃଦ୍ଧି ଆହୁରି ପାଇବ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ରିଟର୍ଣ୍ଣ ପାଇବେ ଏହାକୁ ଖର୍ଚ୍ଚ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ବରଂ ସମାନ ନିବେଶରେ କିମ୍ବା ଅନ୍ୟ କୌଣସି ନିବେଶରେ ପୁନର୍ନିବେଶ କରନ୍ତୁ। ମନେ ରଖନ୍ତୁ ଯେ ଟଙ୍କାରୁ ଟଙ୍କା ହେବ, ତେଣୁ ରିଟର୍ଣ୍ଣ ପୁନର୍ନିବେଶ କରନ୍ତୁ ଏବଂ କମ୍ପାଉଣ୍ଡିଂର ଲାଭ ନିଅନ୍ତୁ। ନମ୍ବର 6, ମନେ ରଖନ୍ତୁ ଯେ ନୋ ରିସ୍କ ନୋ ରିଟର୍ଣ୍ଣ। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେତେବେଳେ ଆପଣ ନିବେଶ କରିବେ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ରିସ୍କ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ବିନା ରିସ୍କରେ କିଛି ହାସଲ କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। ରିସ୍କ ଯେତେ ବଡ଼ ରିଟର୍ଣ୍ଣ ବି ସେତେ ବଡ଼। କିନ୍ତୁ ଏହାର ଅର୍ଥ ନୁହେଁ ଯେ ଆପଣ ଚିନ୍ତା ନକରି ରିସ୍କ ନେବା ଉଚିତ। ପ୍ରତ୍ୟେକ ନିବେଶରେ କମ୍ କିମ୍ବା ଅଧିକ ରିସ୍କ ଥାଏ। ଆପଣ କେତେ ରିସ୍କ ନେଇପାରିବେ ତାହା ଜାଣିବା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ନିବେଶର ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ। ଆପଣଙ୍କର ରିସ୍କ ସହନଶୀଳତା ଅନୁସାରେ ନିବେଶ କରନ୍ତୁ। ରିସ୍କ ସହନଶୀଳତା ହେଉଛି ଆପଣ କେତେ ବିପଦ ସହିପାରିବେ। ଯଦି ଆପଣ ବିପଦକୁ ଭୟ କରନ୍ତି ତେବେ ସ୍ଥିର ଜମା, ସରକାରୀ ବଣ୍ଡ ଭଳି କମ୍ ବିପଦପୂର୍ଣ୍ଣ ବିକଳ୍ପଗୁଡ଼ିକରେ ନିବେଶ କରନ୍ତୁ। ଏହି ବିକଳ୍ପଗୁଡ଼ିକ ସୁରକ୍ଷିତ ଏବଂ କମ୍ ବିପଦ ରହିଥାଏ। ରିଟର୍ଣ୍ଣ କମ୍ କିନ୍ତୁ ଟଙ୍କା ସୁରକ୍ଷିତ। ଏହା ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ଯେଉଁମାନେ ନିଜ ଟଙ୍କାକୁ ସୁରକ୍ଷିତ ରଖିବାକୁ ଚାହାନ୍ତି ଏବଂ ରିସ୍କ ନେବାକୁ ଚାହାନ୍ତି ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ଅଧିକ ରିସ୍କ ନେଇପାରିବେ ତେବେ ଷ୍ଟକ୍, ରିଅଲ ଏଷ୍ଟେଟ୍, ମ୍ୟୁଚୁଆଲ ଫଣ୍ଡରେ ନିବେଶ କରନ୍ତୁ। ଏହି ବିକଳ୍ପଗୁଡ଼ିକ ଅଧିକ ବିପଦପୂର୍ଣ୍ଣ କିନ୍ତୁ ଅଧିକ ରିଟର୍ଣ୍ଣ ଅଛି। ତେଣୁ ଆପଣଙ୍କ ନିବେଶକୁ ବୁଝିବା ଏବଂ ସେହି ଅନୁସାରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ତେଣୁ ନିବେଶ କରିବା ପୂର୍ବରୁ ଅନୁସନ୍ଧାନ କରନ୍ତୁ। ଜଣେ ଆର୍ଥିକ ପରାମର୍ଶଦାତାଙ୍କ ସହ କଥା ହୁଅନ୍ତୁ। ଜଣେ ଭଲ ଆର୍ଥିକ ପରାମର୍ଶଦାତା ଆପଣଙ୍କୁ ସଠିକ୍ ଦିଗରେ ମାର୍ଗଦର୍ଶନ କରିପାରିବ। ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ଟଙ୍କା ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ନିବେଶ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ବିବିଧତା ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ନିବେଶ କରନ୍ତୁ ଯାହାଦ୍ୱାରା ରିସ୍କ ଟିକେ କମିଯିବ। ଏହା ଆପଣଙ୍କ ନିବେଶର ସନ୍ତୁଳନ ବଜାୟ ରଖିବ ଏବଂ ସମୟ ସମ୍ଭାବ୍ୟ ପକ୍ଷରୁ ରକ୍ଷା ପାଇପାରିବ। ନମ୍ବର 7, ଆର୍ଥିକ ଜ୍ଞାନ ଶିଖନ୍ତୁ। ଆପଣ ଆର୍ଥିକ ବିଷୟଗୁଡ଼ିକ ବିଷୟରେ ଯେତେ ଅଧିକ ଜାଣିବେ ଆପଣ ସେତେ ଭଲ ଭାବରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇପାରିବେ। ଆପଣ ଜାଣିବା ଉଚିତ ଯେ ଟଙ୍କା କିପରି କାମ କରେ, ଆପଣ କିପରି ଟଙ୍କା ପରିଚାଳନା କରିପାରିବେ। ତେଣୁ ବନ୍ଧୁଗଣ, ଆମେ ଆଶା କରୁଛୁ ଯେ ଆପଣ ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ବହୁତ କିଛି ଶିଖିଛନ୍ତି। ତେଣୁ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟ କରି ଆପଣଙ୍କ ମତାମତ ଜଣାନ୍ତୁ।